भ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः एतत्करं प्रदान देवी श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिक स्वरूपाय श्री दुर्गा देवी नमः अभिघ्नमस्तु ओम सुमुखश्चैकदन्तस्य कपिलो गजकर्णकालं मोदरस्य विघ्नो विघ्नाधो विनायका धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भारचन्द्रो गजानना द्वादशैतान्नामानि या पठसूर्यादपि विद्याधर्मी च प्रवेशे निर्गमे तदा सङ्ग्रामे सङ्कटे जेवा विघ्नस्तस्य सुकुलां प्रदरं देवं सशिवर्णं चतुर्भुजम् प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये अक्षिसादत्तं पूजितो या सुरासुरे सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वासाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते तदैव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चन्द्रबलं तदैव विद्याबलं देहबलं तदैव लक्ष्मीपतिं तैयुगं स्मरामि लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजया एषामिन्दिवरस्याम हृदयस्थो जनार्दनाय त्रियोगेश्वरा कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्रीविजयोर्भूतिर्धुर्वाणी तिर्मतिर्मान्यन्याश्चन्त्यन्तो मान्यो जना परिपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं स्मृते सकलकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषं तमजं नित्यं विजरामि शरणं हरि सर्वेश्वरं प्रकारेषु त्रयस्त्रि भुवनेश्वरा देवादिसन्तरा सिद्धि ब्रह्मेशा जनार्दनं विश्वेशं माधवं दण्डं दण्डपाणिं च भैरवम् वंदे काशीं गुहां गंगा वर्णनकनका वक्रतुंड महाकाया सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा सिद्धिबुद्धिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः। भूमि त्रिमूर्तिकोणविलोक्याग्लोपैताम्रकलशं स्थापयित्वा ॐ हरिः ॐ महेद्यो पृथ्वी च नैमं जज्ञं मिमिक्षां कृतानो भरीमभिः धान्यमसिद्धिर्देवान् प्राणाय तमोदानाय त्वादि यानाय त्वादीर्घामनुप्रसिद्धान्मायुगे धाम देवो वा सविता हिरण्यमाणि प्रतिगृणातुलसिद्धिरणपणीनाचिष्टि त्वां महीनां पयोसि आजिरकलसं त्वं विसन्धिन्नवः पुनरुज्जान्यर्थसानः सहस्रं तुषोर्धारः वयसैः ॐ वरुणशिवतं वनवसि वरुणस्कन्धस्य जंसो वरुणसरितसुधन्यसि वरुणसरितसुधनासि त्वां गन्धर्वा घनस्वा गन्धर्वा बृहस्पतिः त्वामो गदे सोमो राजा भगवानक्षमाद्यक्षतः अचण्डमीव दत्ताविपर्यदो वदस्तु वदसु पानको विप्राणविषयं तेजोजान्विन्द्रदे हरियो गदेः प्रतिमोदनं भगवदेवर्ष अस्वाय इव सदिश्वरी वीरदा पारिष्णः ॐ काण्डात् परोहन्ति परुगः परुगस्परे वानो दूर्वे प्रथम सहस्रेण शतेन च ॐ पवित्रे स्तो वैष्णव्यो सविदुर्वः प्रसवं पुनामिक्षिद्रेण पवित्रेण शून्यशिरसिविहितस्य ते पवित्रपदे पवित्रपवित्रा महापुने तक्षकेयं वा वसो पवित्रमसुधारं वसो पवित्रमसहस्रधारं देवस्वा सविता पुनातु वसो पवित्रेण समुधारेण सुवा कामदुक्षः जदेव देव एडनं गेडनं विश्रमावायम तस्मादेव सुस्वानं चतुं घसा यदि दिवाजदिन तमेना विश्वचक्रिमा वयर्वायुर्मा तस्मादेव सुस्वानं चतुं घसा जदि जाग्रते सुप्नयेनां चक्रिमायो सूर्यो मा तस्मादेव सुस्वानं चतुं घसा गङ्गे च विनये चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धुकावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु कर्मपातं सुसम्पन्नम् अस्तु सम्पन्नम् ॐ हरिः ॐ पुनन्तमादेव जनाः पुनन्तमनसा धिया